सुख दे विधाता, टाल दे किसे तै ना भाई। रै जो लिख दे विधाता, टाल दे किसे तै ना भाई। रै जो लिख दे विधाता, टाल दे किसे तै ना भाई। रै जो लिख दे विधाता, टाल दे किसे तै ना भाई। विधि का विधान भाई सदा से है चलता आया, कोए इसनै बदल सक्या ना, वेदों में भी जा सै गाया। होणी होकर ही रहती है, कर्म लेख ना जावे मिटाया। होणी होकर ही रहती है, कर्म लेख ना जावे मिटाया। उज्जैनी नगरी के अंदर एक संत पुरुष था तपधारी, अपणा अपणा भाग पूछणे दर पे भीड़ लगे भारी। जो कह दे था पूर्ण होती, भाजी आवे दुनिया सारी। जो कह दे था पूर्ण होती, भाजी आवे दुनिया सारी। दूर दूर तक रुक्का पड़ गया, बाबा की महिमा गाई। रै जो लिख दे विधाता, टाल दे किसे तै ना भाई। रै जो लिख दे विधाता, टाल दे किसे तै ना भाई। उसी नगर में ज्ञानी पंडित मिश्राणी संग आया था। एक बेटा दे द्यो हमनै भी, संत आगे फरमाया था। फल दे के नै संत बोल्या, होगा जो सोच के आया था। फल दे के नै संत बोल्या, होगा जो सोच के आया था। 9 महीने में उस पंडित के एक बेटे नै जन्म लिया। नामकरण और कर्मकांड उस पंडित जी नै पूरा किया। लेके बच्चे नै गोदी में फिर साधु धोरै कूच किया। लेके बच्चे नै गोदी में फिर साधु धोरै कूच किया। भविष्य बता दे संत तू इसका, किसी कर्म गति पाई। रै जो लिख दे विधाता, टाल दे किसे तै ना भाई। रै जो लिख दे विधाता, टाल दे किसे तै ना भाई। संत बोले, सुण पंडित, मस्तक की रेख बतावै सै, नीच कुल में शादी होगी जो मांस मछली खावै सै। मछुआरे की सुंदर कन्या दिन दिन बढ़ती आवै सै। मछुआरे की सुंदर कन्या दिन दिन बढ़ती आवै सै। टाळे तै भी टाळे कोन्या, बेशक बदल देख लियो, वाहे दुल्हन घर में आवै, बेशक कितने जतन कियो। वाणी ना जावै झूठी मेरी, आके मन्नै बता दियो। वाणी ना जावै झूठी मेरी, आके मन्नै बता दियो। मैं बदलूंगा इस वाणी नै, न्यू कसम पंडित नै खाई। रै जो लिख दे विधाता, टाल दे किसे तै ना भाई। रै जो लिख दे विधाता, टाल दे किसे तै ना भाई। मछुआरे के घर पे आया पंडित बोल्या जाके नै, जोशी शास्त्र का मैं ज्ञाता, जाऊं भाग जगा के नै। पुत्र रतन पैदा होगा, देख लियो अजमा के नै। पुत्र रतन पैदा होगा, देख लियो अजमा के नै। एक कन्या जो जन्मी थारे, वा ए अड़चन ल्यारी सै। उस कन्या को मन्नै दे द्यो, थारे वा नाशकारी सै। मैं पालूंगा उस कन्या को, वा थारे ऊपर भारी सै। मैं पालूंगा उस कन्या को, वा थारे ऊपर भारी सै। दे दी कन्या मछुआरे नै, दया जरा ना आई रे, जो लिख दे विधाता, टलते किसे ते ना भाई रे, जो लिख दे विधाता, टलते किसे ते ना भाई। लेके उस कन्या नै पंडित गंगा तट पे आया था। मारण की सोची थी मन में, रहम उसके आया था। लकड़ी की पेटी में धर के गंगा में बहाया था। लकड़ी की पेटी में धर के गंगा में बहाया था। आगे तट पे एक पंडित सूर्य को जल चढ़ावे था। देख्या बक्सा लकड़ी का जो बहता हुआ आवे था। काढ़ लई गंगा से पेटी, खोल के देखणा चाहवे था। काढ़ लई गंगा से पेटी, खोल के देखणा चाहवे था। सुंदर कन्या थी मुस्कावे, उस पेटी में देई दिखाई रे, जो लिख दे विधाता, टलते किसे ते ना भाई रे, जो लिख दे विधाता, टलते किसे ते ना भाई। लेके कन्या पंडित भाइयो पत्नी तै न्यू कहण लग्या, गंगा माँ नै कन्या दे दी मिश्राणी, म्हारा भाग जग्या। बेटी करके पाली उन्नै फेर 16वां साल लग्या। बेटी करके पाली उन्नै फेर 16वां साल लग्या। उधर दूसरे पंडित का भी बेटा जवान होया भाई, पढ़ा लिखा विद्वान बनाया, ब्याह की चिंता फेर सताई। होनहार ना टाले टलती घड़ी, मिलन की जल्दी आई। होनहार ना टाले टलती घड़ी, मिलन की जल्दी आई। उस कन्या का पिता भाइयो करने चल्या सगाई रे, जो लिख दे विधाता, टलते किसे ते ना भाई रे, जो लिख दे विधाता, टलते किसे ते ना भाई। किस्मत के है खेल न्यारे, उसी पंडित के पहुंच गया। कर दी सगाई कन्या की, फिर ब्याह का दिन बता दिया। मछुआरे की लड़की को ब्राह्मण के घर में बिठा दिया। मछुआरे की लड़की को ब्राह्मण के घर में बिठा दिया। लेके बहू बेटे नै पंडित साधु धोरै आए थे। सारी कहानी कही संत नै, ना गए लेख मिटाए थे। हाथ जोड़ पां पकड़ लिए, होया वो है जो बताए थे। हाथ जोड़ पां पकड़ लिए, होया वो है जो बताए थे। कह मांगेराम मुहाणे आला, चाहे लाख चतुराई रे, जो लिख दे विधाता, टालते किसे तै ना भाई। रे जो लिख दे विधाता, टालते किसे तै